Good morning guys, सबे मन के जोहार। और मैं एखन जाए हव काम, तो तोहनी मन के welcome है मोर यूट्यूब चैनल में। और रास्ता भी बहुत कादो है, सेकरे मोर नजरटा दूसरा बाटे जाते है, बेया नहीं पाबा। तो और तोहनी मन का गिला करत है मॉर्निंग टाइम में? आज मैं बहुत फजीर फजीर काम जाए हो, ऐसे मैं नीचे देख के ब्लॉग बनात हो, बेया नहीं पाबा भाई की रास्ता कादो है। पीछू दिखे दीदी और दोनों दीदी है, ये मुखे अगर में आज मानो कर देरी हो है, मैं कुदा कुदी होत रहो। और हमार पुली बागान, जौन बागानटा में इतना घास है, ठंग ठंग धूपटा में काम करल। वैसे हमने नहीं करेला, हमने तो परमेट है कि ना, तो से रास्ते हमने जाते धुरिया बागान 9 नंबर बोले हुआ। तो सबसे फास्ट सागे सागे माने हमने फास्ट जाति को लगाते। तो यदि बागान में केउ नहीं खेन, तबे मैं हमनी के बागानटा के देखाम मैं तोहनी के, ठीक है? और मैं रास्ता के देखा था, हमार रास्ता काने रहो। এই जे देखा, हमार यहाँ के रास्ता कितना बाइच बाइच के हिटेक होते, गोल गोला रास्ता। हमारे यहाँ के व्यू देखा, कितना मजा देखा थे। बेलाई नहीं उठे भाल से पूरा उठी यार, जखन बेला उठी माने सेकन हमार खत्म, माने और नाइखी हमनी जान लो ना। फजर फजर भाले लागल पात तुले, पीछे तो एकदम बेकारे लागेला। तो মই तो पात तुले टाइम में वीडियो बनाए नहीं पारो ना, और नायो बनाम, काहे कि बाबू साहेब रहे ना, हले दिकदारी लाग जाइला वीडियो बनाई वास्ते, काहे कि पात दिगे कम हो जाई हले और मको गार सुनम है नहीं नहीं से रास्ते। और एक्चुअली काम के टाइम में वैसे वीडियो बनाई भी नहीं लगी, काहे कि এটা गाला থেকে ने से रास्ते। तो मैं एखान सिलाल फ्री आहो और मैं एखान काम जाए आहो, सिकरे में ब्लॉग बनाए के लागो। कितना दिन छोड़ दे रहा ब्लॉग बनाए, सपोर्ट करबा गाइस। और जेमान मोर चैनल में नतून है, मोर चैनल के subscribe, like, comment, share करबा। ये मन के देखा फटरते आतन का का गिला के। दी गुड मॉर्निंग they they. Good morning. अट लगे मोर डेढ़ सास, उठ लगे मोर गोतनी, पिछुआलटा मोर गोतनी लगे। और हमर हुआ जे राती की होले, आज ही मैं तहनी के एक बात बताम। Morning morning time में একটা शायद मैं तो घुमाई जाई रहा, मैं नहीं जानो ना राते की घटना किसान होला। ओटा हजरे जखन जे हमर फार्स्ट जहाँ हमनी रहिला उ घर से मैं जखन हमर बड़ो घाटा में गेलो, देखलो दीदी मन के चूल्हा घर पूरा भांग जाए गुलगुला ले, देख के बेया लागलाई, काहे कि दीदी एकला है। हलो अलप शौक लागलाई। तो माँ बताते जे बांदर आए रहा पल के, কিন্তু বান্দর একটা ঘর ভাঙাই পারি নাকি? তো নিয়ে बताओ तो। हाँ, मैं तो आश्चर्य लागলাই माने। और हमर कोना के आदमी गिला जे हमर वहाँ हाथी ढुकल, जे हाथी बोल के सबे माने भाग दौड़ हो जे रहा पूरा हमर कोनाटा। और मोय हाकी घोड़ा बेच के घुमाए रहा, कोनो के रुचिते नहीं, घर भांगला कोनो का होला, मोर खाली घुमा रहा। हमर कोना पूरा तबाही मार जे रहा। का जे होय मोर घूम के घुमाए कर घुमाए माने। तबे मैं रास्ता में ध्यान देम तनी मन के, शायद ये वीडियोटा मैं सांझे छोड़म और एहोटाও पाঠাই देत, सांझे मोर लाइव वीडियो के माने ब्लॉग वीडियो के देखबा। लाइव तो मैं कल से मॉर्निंग 3 बजे आप लाइव, रात के 9 बजे कैंसिल कर लो जैसे, तो रात के कल मॉर्निंग के 3 बजे आबू। तो केउ केउ यदि लाइव में बात करे पारबा तो आ जाबा। Bye bye.